त्या जनतेची जे स्वप्नातले मानरे आसा ह्या दयानंद सोपट्यातल्या स्वप्नातले जे मानरे आहा हे मानरे घडोवच्या खातीर घडोवन हाडच्या खातीर भावनो नक्कीच तुम्ही आशीर्वाद पिढीपासूनच नाही आज तर मोठ्या प्रमाणात दिला असत। या तुमच्या प्रेमापोटी ह्या तुमच्या आशीर्वादपोटी एकच सांगता ज्या ज्या गोष्टी केंद्र सरकाराच्यो आसत ज्यो ज्यो गोष्टी ह्या गोयच्या सरकारान आदरणीय मुख्यमंत्री जावं मनोहर पर्रीकर भाईंचे आसत आज डॉक्टर प्रमोद सावंत नावाचे आमचे जे मुख्यमंत्री आसात त्यांच्या बरोबर काम करता करता त्यांची सगळ्यो गोष्टी तुमच्यो सगळ्यो ज्यो गोष्टी आमकां करपाक जाय प्रामुख्यान बेकार भाव येणार ह्याच्या खातीर जी कामां करपाक जाय आणि हे कामां आणि हे बेकारी नष्ट करच्या खातीर कमी करच्या खातीर मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट माध्यमातून कितल्यो नोकरी आसल्यो मुख्यमंत्र्यान सांगले आहात। तुझ्या गावात इलेक्ट्रॉनिक सिटी ह्या इलेक्ट्रॉनिक सिटीच्या अंतर्गत फुडल्या 4-5 वर्सांत या पेडणे तालुक्या खातीर या बांद्रेवासिया खातीर बेकार भाव येण्या खातीर कितल्यो नोकरी जातल्यो हे त्यांनी सांगले आहात। आंबोलचे आणि केरियेचे म्हणजे स्वाभिमानी लोक तुम्ही जाणा तुमचो लागचो कोण तुम्ही कोणाक जिखोवन हाडपाक जाय आणि कित्याक हाडपाक जाय आणि तुम्ही कोणाक भियेना। लास्ट टाइम पळयला आमी तुमकां तुम्ही भियेनासतना मत घालता आणि तुम्ही जो तर एकदा थांबपडी स्पेशली महिला हिंगासर येते मोठे संख्येन जी महिला उभी आहा बसल्या तेणी एकदा थांबपडी डिसिजन घेतले की आम्ही या मनशा फाटल्यान रावतले या व्यक्ती फाटल्यान रावतले एका डिसिजन घेऊन दितले तुम्ही बरे डिसिजन घेया आम्ही तुझ्या फाटल्यान आहा ते आयज कळोन येता की म्हाका दिसता की जी 7500 ची लीड असली ती ह्या पावटी मातशी वाडटली। जी आमचे सोपटे उमेदवार आहेत एक विधानसभा इकडे तिकडे फरक पडत नाही पण गोव्याच्या विकासाकरता स्थिर सरकार पाहिजे आणि स्थिर सरकार जर पाहिजे असेल तर विधानसभेतला एक आमदार महत्वाचा आहे। जर संख्या कमी झाली तर मग बाकीचे लोक खूप त्रास देतात आणि त्यांना सांभाळता सांभाळता मुख्यमंत्र्याला विकास कामं करायला वेळच मिळत नाही आणि म्हणून स्थिर सरकार करायचं असेल तर भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि संख्या वाढली पाहिजे आणि म्हणून या विधानसभेतून दयानंदजींच्या रूपाने एक चांगले उमेदवार उभे आहेत। गोव्याला स्थिर सरकार देण्याकरता गोव्याचा विकास करण्याकरता आणि मनोहर पर्रीकरांचं जे स्वप्नातलं गोवा आहे ते स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण दयानंदजींना प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आमचा मांजरेकरांचे विश्वास असा कारण सगळी मांजरेची जनता जी असा भारतीय जनता पार्टीच्या फाटल्यान असा दयानंद सोपटेच्या फाटल्यान असा। अजूनही एक उमेदवार म्हाका दिसता बऱ्याच जाणांची चौकशी करपाची गरज असा। बॅलन्स शीट पळयल्या उपरांत चौकशी करप अत्यंत गरजेचे असा आणि ते बी नक्कीच जातले मातशे रावात। कितें जाला बऱ्याच जाणांक रोखडे आमदार जावप दिसता थोडेशे कष्ट करप अत्यंत गरजेचे असा समाज सेवा करप अत्यंत गरजेचे असा फक्त पैसे आसले म्हणून आमदार जायना। मांद्रेकरांनी हाज्या पयलीं कोणाक घरा धाडल्या ते तुमी जाणा काय नको जेणी 5 वर्सां म्हाका दिसता जेणी मांद्रात घालयली जेणी म्हणजे खूप कितें कितें केलें बाबड्यान 5 वर्सां लोकांची सेवा केली तरी खरें कितें आनी खोटें कितें हे वळखपी मांद्रेकर आसात आणि नक्कीच ते स्वाभिमानी आसात भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आसात। मांद्र्याचो विकास तांकां दिसता भुरग्यांचो विकास तांकां दिसता म्हणून निश्चितच तुम्ही सगळे जाण भारतीय जनता पार्टीच्या बरोबर रावतले। भावानू पहिली फावट बाबू आसगांवकर 4 फाटी निवडून आलो 5 फाटी मंत्री जालो 4 फाटी पक्षांतर केले काँग्रेस जालो बीजेपी जालो परत काँग्रेस जालो परत बीजेपी आणि परत एमडी आणि आम बीजेपी। भावानी एकच सांगतो तुमका की पयलो मंत्री जाला त्यांना मनोहर पर्रीकरान म्हाका मंत्री केला हे हांव विसरूं शकना आणि दुसरो जो आज जो डेप्युटी चीफ मिनिस्टर जाला तो या डॉक्टर प्रमोद सावंतान म्हाका केला एक दलित समाजाच्या मनशाक डेप्युटी चीफ मिनिस्टर केल्लो आसा हे आमच्या पेडणेकाराचो गौरव जावन आसा अख्ख्या तालुक्याचो गौरव जावन आसा अख्ख्या माझ्या कार्यकर्त्यांचो गौरव जावन आसा। या देशात संरक्षणापासून सामान्य मनशाच्या विकासापर्यंत आम्ही भरपूर काम केलें आसा हे तुम्ही जाणता आणि ते करप आमचे कर्तव्य आसा उपकार न्हय आम्ही धोल पडोवप
पयशाचें काम करप आनी 95% प्रसिद्धी घेवप हें आमकां जमना. आमी लोकांचे सेवक आसा आनी म्हणून आमचे कर्तव्य आमी सगळे करतात. म्हणून परत एकदां आज जास्त वेळ न घेता परत एक तुमकां हात जोडून विनंती आसा की एक बरें सरकार दिल्ली घेवंक जाय आनी गोंयचें आशिल्लें सरकार स्थिर जावंक जाय. आनी म्हणून सोपटे सारको मनीस खंय तरी आपल्या सगळ्या आमदारचो त्याग करून भारतीय जनता पक्षाक परत येयल्लो आसा. त्यामुळे तांकां निवडून दिवप ही आमच्या सगळ्यांचे कर्तव्य आसा. आणि हे सरकार स्थिर करून जनतेच्या विकासात तुम्ही सगळे सहभागी जे जातले त्या तुमच्या सगळ्या सहभागातून आणि विकास आम्ही पुढे सरकले. त्यामुळे तुमकां हात जोडून विनंती करता येणाऱ्या 23 तारखेक लोकसभेचं कमळाचेर बटन दामून त्याचबरोबर विधानसभेचो कमळाचेर बटन दामून बाब दयानंद सोपटेक निवडून दिवचो, म्हाकाय निवडून दिवचो आणि थंय नरेंद्रभाई मोदी प्रायम मिनिस्टर करतो अशी हात जोडून विनंती करता. आमकां सगळ्या जाणांक येणारी 23 तारीख ही अत्यंत इम्पॉर्टंट आणि दिसोंक जाय कितें त्या मशिनाचेर जो कमळाचो बटन आहा पळय वच आमी पळप. आमच्या हेच्या खेरीत दुसरे बटन दिसचेच ना. कधी जर आमकां दिसता आसा जाल्यार कितें आसूंक जाय थंय गेल्या नंतर फक्त एकूच आख्या व्हडल्या हेच्या ईव्हीएमाचेर दिसता कितें तर फक्त कमळ आणि ह्या कमळा शिवाय आमकां कांय दिसना. त्या कमळाचेर आमी बोट मारपाचें. अशे 2 विधानसभेचे एक आसतले आणि दुसरे लोकसभेचे अत्यंत महत्वाचे. विधानसभा गोंय सरकारान आमकां ज्यो योजना दिल्या हेच्यापेक्षा जास्त जवळ 98 स्किम्स आहा ह्यो सेंट्रल गव्हर्नमेंटान आमकां दिल्ल्या.